सकल कामना दे। जैसी नर री भावना विन वैसो ही फल दे। ई भारत रे मायने सजना, राजस्थान नागौर जिले हूँ आपां बीकानेर रोड पकड़ां जणा 33 किलोमीटर चालां जणा श्री बालाजी गांव आवे। और सजना, श्री बालाजी गांव रे मायने एक मेघवंश रे मायने एक संत होया जकां रो नाम हो जसवंत राम जी। और जसवंत राम जी के एक लड़का होया जकां रो नाम हो नवला राम जी महाराज। और प्रभु की कृपा हूँ नवला राम जी महाराज, प्रभु की कृपा हूँ जसवंत जी भजन करता, जणा नवला राम जी आर कने बैठा रह जाता। जणा एक दिन जसवंत जी कियो, रे बेटा नवला, तू अठे? नवलो जी केवण लागा, पिताजी, मने ए भजन है जका चोखा करड़ा लागे। आ बात कहते ही सजना जसवंत जी कियो, रे बेटा नवला, तू कोई घर को काम चोखो पकड़ ले, क्योंकि ए भजनां को है जको रस्तो बहुत कड़क है, वो थऊं निभे कोनी, वो तो भजन को रस्तो खाली मने ही करण दे। लेकिन नवलो जी कियो, पिताजी नहीं, मैं ही भजन ही करूं। लेकिन पिताजी, भजन मैं करूं, लेकिन एक आपां के रिश्तो है पिता और पुत्र को, मैं एक रिश्ते रे मायने रिश्तो और जोड़नी चाहूं, वो है गुरु और चेले को। पिताजी, थे म्हारा गुरु बणो। जसवंत जी केवण लागा, रे बेटा नवला, संतां शब्दां में दोरो चालणो, बेणो खाने वाली धार रे, साधु शब्दां में दोरो चालणो। हे बेटा, वो रस्तो कड़क है। नवलो जी कियो, पिताजी, कितो ही कड़क हो, लेकिन मैं भगवान का भजन करूंला। कियो, कोई बात नहीं बेटा, साचो शब्द राम जी को नाम है, ईरो चोखी तरह तू पालन करजे और प्रभु की कृपा भलो करजे। तो प्रभु की कृपा जसवंत जी है जका नवलो जी ने शब्द कह दियो और नवलो जी भगवान की कृपा भजन करण लागा। एक दिन कोई भगत पूछ लियो कि थाका पिताजी भजन करता और नवलो जी थे ही भजन करो, ई भजन रे मायने सुख कितो के, बताओ तो खरी। नवला राम जी केवण लागा, घायल री गति घायल जाणे, जे कोई घायल होय, सखी री मेरो दर्द न जाणे कोई। घायल री गति घायल जाणे। म्हारी स्थिति बताई दूं के ई भजन रे मायने कितो सुख है। भगत पूछ्यो, महाराज बताओ कितो सुख है? तो नवला राम जी बड़ो सुंदर लिखे, देखो। हो भाई, भजन सरीखो सुख है नहीं, करके देख लो विचारा हो। भजन कर्यां सा नर तिर गया, बाकी डूबा मंझधारा हो। भजन सरीखो सुख है नहीं। करके देख लो विचारा वो। भजन करया सन रेती रे गया, बाकी डूबा मझधारा वो। भजन सरीखा सुख है नहीं। अनंत कोटि संत तिरे गया, लिया नाम रा सारा वो। नवला रे राम हरि ने ना ये भजे, जांरा धूड़ जमारा वो। भजन सरीखा सुख नहीं। जय हो। जय हो। राम जी महाराज की। भगति रा पोळिया रे उनसे कीजे प्यार, कुंजी उनके हाथ में भाई, खोले मोक्ष को द्वार। हो मन जिण दिन संत मिली जाए, वो ही दिन लेखा में। लेखा में रे रामा लेखा में। मन जिण दिन संत मिली जाए, वो ही दिन लेखा में। जय हो। जल हरि बोलो।